जोहार मध्य प्रदेश, राम राम सेवा जोहार। मोर सगा जनजाति बहन भाई ला स्वागत जोहार करता हूँ। हुम तमारो स्वागत करूं। तमुम सम किकम छो? मालथन आप सबान सी मिलिन बड़ी खुशी हुई रैली ह। आप सबान थन फिर सी राम राम। मध्य प्रदेश दे राज्यपाल श्री मंगू भाई पटेल जी, जि'नें अपना पूरा जीवन आदिवासियें दे कल्याण आस्तै खपाई दित्ता। ओह् जीवन भर आदिवासियें दे जीवन आस्तै समाजिक संगठन दे रूपै च, सरकार च मंत्री दे रूपै च, इक समर्पित आदिवासियें दे सेवक दे रूपै च रेह्। ते मी नाज ऐ जे मध्य प्रदेश दे पैह्ले आदिवासी गवर्नर, एह्दा सम्मान श्री मंगू भाई पटेल दे खाते च जंदा ऐ। मंच पर विराजमान मध्य प्रदेश दे मुख्यमंत्री श्रीमान शिवराज सिंह चौहान जी, केंद्रीय मंत्रिमंडल च मेरे सहयोगी नरेंद्र सिंह तोमर जी, ज्योतिरादित्य सिंधिया जी, वीरेंद्र कुमार जी, प्रहलाद पटेल जी, फग्गन सिंह कुलस्ते जी, एल मुरुगन जी, एमपी सरकार दे मंत्रीगण, संसद दे मेरे सहयोगी सांसद, विधायकगण ते मध्य प्रदेश दे कोने-कोने थमां असें सभनें गी आशीर्वाद देन आए दे जनजाति समाज दे मेरे भ्राओ ते भैनो, तुसें सभनें गी भगवान बिरसा मुंडा दे जन्म ध्याड़े पर मतियां-मतियां शुभकामनां। अज्जै दा दिन पूरे मुल्खा आस्तै, पूरे जनजाति समाज आस्तै बड़ा बड्डा ध्याड़ा ऐ। अज्ज भारत अपना पैह्ला जनजाति गौरव दिवस मना करदा ऐ। आजादी दे परैंत मुल्खा च पैह्ली बारी इन्ने बड्डे पैमाने उप्पर पूरे मुल्खा दे जनजाति समाज दी कला संस्कृति, स्वतंत्रता आंदोलन ते राष्ट्र निर्माण च उंदे योगदान गी गौरव कन्नै चेता कीता जा करदा ऐ, उ'नेंगी सम्मान दित्ता जा करदा ऐ। आजादी दे अमृत महोत्सव च इस नमें संकल्प आस्तै में पूरे मुल्खा गी मती-मती बधाई दिन्ना। में अज्ज इत्थै मध्य प्रदेश दे जनजाति समाज दा शुक्रिया बी करना, जंदे नेकें ब'रें च लगातार तुं'दा प्यार, तुं'दा विश्वास थ्होआ ऐ। एह् प्यार हर पल होर मजबूत होंदा जा करदा ऐ। तुं'दा इ'यै प्यार असेंगी तुं'दी सेवा आस्तै दिन-रात इक करने दी ताकत दिंदा ऐ। साथियो, इस्सै सेवा भाव कन्नै गै अज्ज आदिवासी समाज आस्तै शिवराज जी दी सरकार ने केईं बड्डी योजनाएं दा शुभारंभ कीता ऐ। ते अज्ज जेल्लै कार्यक्रम दी शुरुआत च मेरे आदिवासी जनजाति समूह दे सब्भै लोक बक्ख-बक्ख मंच उप्पर गीत दे कन्नै बड़ी धूम कन्नै अपनी भावना प्रकट करा करदे हे, में कोशिश कीती उ'नें गीतें गी समझने दी, की जे मेरा तजर्बा रेहा ऐ जे जिंदगी दा इक म्हत्तवपूर्ण हिस्सा में आदिवासियें बश्कार गुजारेआ ऐ ते में दिक्खेआ ऐ जे उं'दी हर गल्ला च कोई ना कोई तत्व ज्ञान होंदा ऐ। पर्पस ऑफ लाइफ आदिवासी अपने नाच गाने च, अपने गीतें च, अपनी परंपराएं च बखूबी पेश करदे न। ते इस करी अज्जा दे इस गीतै बक्खी मेरा ध्यान जाना बड़ा स्वाभाविक हा। ते में जेल्लै गीतें दे लफ्जें गी बारीकी कन्नै दिक्खेआ, तां में गीतै गी ते नेईं दोहरा करदा, पर तुसें जो आखेआ, शायद मुल्ख भर दे लोकें गी तुं'दा इक-इक लफ्ज जीवन जीने दी वजह, जीवन जीने दा इरादा, जीवन जीने दा निशाना बखूबी पेश करदा ऐ। तुसें अपने नृत्य कन्नै, अपने गीत राहें अज्ज पेश कीता, शरीर च'ऊं दिनें दा ऐ, अंत च मिट्टी च रली जाग। खाना पीना खूब कीता, भगवान दा नांऽ बसारेआ। दिक्खो, एह् आदिवासी असेंगी केह् आखा करदे न जी? सच्चें मुच्चें गै ओह् शिक्षित न जे असेंगी सिक्खना बाकी ऐ। अग्गें आखदे न, मौज मस्ती च उमर गुजारी ओड़ी, जीवन सफल नेईं कीता। अपने जीवन च लड़ाई झगड़ा खूब कीता, घर च फसाद बी खूब कीता। जेल्लै अंत बेला आया, तां मनै च पच्छोताना बेकार ऐ। धरती, खेत, खलिहान कुसै दे नेईं न। दिक्खो, आदिवासी मी केह् समझा करदा ऐ। धरती, खेत, खलिहान कुसै दे नेईं न, अपने मना च गुमान करना फिजूल ऐ। एह् धन दौलत कुसै कम्मा दे नेईं न, इसी इत्थै गै छोड़ियै जाना ऐ। तुस दिक्खो, इस संगीत च, इस नृत्य च जो लफ्ज आखे गे न, ओह् जीवन दा उत्तम तत्वज्ञान जंगलें च जिंदगी गुजारने आह्ले मेरे आदिवासी भाई-भैनें आत्मसात कीता ऐ। एह्दे शा बड्डी कुसै मुल्खा दी ताकत केह् होई सकदी ऐ? एह्दे शा बड्डी कुसै मुल्खा दी विरासत केह् होई सकदी ऐ? एह्दे शा बड्डी मुल्खा दी पूंजी केह् होई सकदी ऐ? साथियो, इस्सै सेवा भाव कन्नै गै अज्ज आदिवासी समाज आस्तै शिवराज जी दी सरकार ने केईं बड्डी योजनाएं दा शुभारंभ कीता ऐ। राशन आपके ग्राम योजना होऐ जां फ्ही मध्य प्रदेश सिकल सैल मिशन होऐ, एह् दमैं कार्यक्रम आदिवासी समाज च सेहत ते पोषण गी बेहतर बनाने च अहम भूमिका निभाङन। मी इसदा बी संदोख ऐ जे प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना दे तैह्त मुफ्त राशन मिलने नै कोरोना काल च गरीब आदिवासी परिवारें गी इन्नी बड्डी मदद थ्होग। हून जेल्लै ग्रां च तुं'दे घरा दे कोल सस्ता राशन पुज्जग, तां तुं'दा वक्त बी बचग ते होर मते खर्चे थमां मुक्ति बी थ्होग। आयुष्मान भारत योजना कन्नै पैह्ले गै अनेक बमारियें दा मुफ्त इलाज आदिवासी समाज गी थ्होआ करदा ऐ, मुल्खा दे गरीबें गी बी थ्होआ करदा ऐ। मिगी खुशी ऐ जे मध्य प्रदेश च जनजाति परिवारें च तेजी कन्नै मुफ्त टीकाकरण बी होआ करदा ऐ। दुनिया दे पढ़े-लिखे मुल्कें च बी टीकाकरण गी लेइयै सवालिया निशान लगाने दियां खबरां औंदियां न। लेकिन मेरा आदिवासी भ्राऽ-भैन टीकाकरण दे म्हत्तव गी समझदा बी ऐ, स्वीकारदा बी ऐ ते मुल्खा गी बचाने च अपनी भूमिका अदा करा करदा ऐ। एह्दे कोला बड्डी समझदारी केह् होंदी ऐ? 100 ब'रे दी इस सभनें शा बड्डी महामारी कन्नै सारी दुनिया लड़ा करदी ऐ। सभनें शा बड्डी महामारी कन्नै निपटने आस्तै जनजाति समाज दे सब्भै साथियें दा वैक्सीनेशन आस्तै अग्गें बधियै औना सच्चें गै एह् अपने आपा च गौरवपूर्ण घटना ऐ। पढ़े-लिखे शैह्रें च रौह्ने आह्ले लोकें ने मेरे इन आदिवासी भ्राएं कोला बड़ा किश सिक्खने जनेहा ऐ। साथियो, अज्ज इत्थै भोपाल आने कोला पैह्ले मिगी रांची च भगवान बिरसा मुंडा स्वतंत्रता सेनानी म्यूजियम दा लोकार्पण करने दा सौभाग्य थ्होआ ऐ। आजादी दी लड़ाई च जनजाति नायक-नायिकाएं दी वीर गाथाएं गी मुल्खा दे सामनै आह्नना, उसी नमीं पीढ़ी दे कन्नै परिचित कराना साढ़ा कर्तव्य ऐ। गुलामी दे दौर च विदेशी शासन दे खिलाफ खासी गारो आंदोलन, मिजो आंदोलन, कोल आंदोलन समेत केई संग्राम होए। गोंड महारानी वीर दुर्गावती दी शूरवीरता होऐ जां फ्ही रानी कमलापति दा बलिदान, मुल्ख इ'नेंगी भुलाई नेईं सकदा। वीर महाराणा प्रताप दे संघर्ष दी कल्पना उ'नें बहादर भीलें बगैर नेईं कीती जाई सकदी, जि'नें मूंडें कन्नै मूंडा मलाइयै राणा प्रताप दे कन्नै लड़ाई दे मैदान च अपने आपा गी बलि चाढ़ी दित्ता हा। अस सब्भै इं'दे कर्जदार आं। इस कर्जे गी अस कदें नेईं मकाई सकदे, पर अपनी इस विरासत दी सांभ-संभाल करियै, उसी उचित स्थान देइयै अपनी जिम्मेदारी जरूर नभाई सकने आं। भ्राओ ते भैनो, अज्ज जेल्लै में तुं'दे कन्नै अपनी विरासत दी सांभ-संभाल दी गल्ल करा करना, तां मुल्खा दे मशहूर इतिहासकार शिव शाहीर बाबा साहब पुरंदरे जी गी बी चेता करङ। अज्ज गै सवेरे पता चलेआ, ओह् असेंगी छोड़ियै टुरी गे। उं'दा काल होई गेआ। पद्म विभूषण बाबा साहब पुरंदरे जी ने छत्रपति शिवाजी महाराज दे जीवन गी, उं'दे इतिहास गी आम लोकें तोड़ी पजाने दा जेह्ड़ा योगदान दित्ता ऐ, ओह् अनमुल्ला ऐ। इत्थें दी सरकार ने उ'नेंगी कालिदास पुरस्कार बी दित्ता हा। छत्रपति शिवाजी महाराज दे जि'नें आदर्शें गी बाबा साहब पुरंदरे जी ने मुल्खा दे सामने रक्खेआ, ओह् आदर्श असेंगी निरंतर प्रेरणा दिंदे रौह्ङन। में बाबा साहब पुरंदरे जी गी अपनी भावें भरोची श्रद्धांजलि पेश करना। साथियो, अज्ज जेल्लै अस राश्ट्री मंचें थमां राश्ट्र निर्माण च जनजाति समाज दे योगदान दी चर्चा करा ने आं, तां किश लोकें गी जरा हैरानी होंदी ऐ। अनेक लोकें गी विश्वास गै नेईं होंदा जे जनजाति समाज दा भारत दी संस्कृति गी मजबूत करने च किन्ना बड्डा योगदान रेहा ऐ। एह्दी वजह एह् ऐ जे जनजाति समाज दे योगदान दे बारे च जां ते मुल्खै गी दस्सेआ गै निं गेआ, न्हेरे च रक्खने दी भरपूर कोशश कीती गेई, ते जेकर दस्सेआ बी गेआ, तां बड़े गै सीमित दायरे च जानकारी दित्ती गेई। ऐसा इस करी होआ की जे अजादी दे बाद द्हाकें तोड़ी जि'नें मुल्खा च सरकार चलाई, उ'नें अपनी स्वार्थ भरोची राजनीति गी गै पैह्ल दित्ती। देश दी आबादी दा करीब-करीब 10 फीसदी होने दे बावजूद द्हाकें तोड़ी जनजाति समाज गी, उं'दी संस्कृति, उं'दे सामर्थ गी पूरी चाल्ली नजरअंदाज करी दित्ता गेआ। आदिवासियें दा दुख, उं'दी तकलीफ, बच्चें दी शिक्षा, आदिवासियें दी सेह्त उ'नें लोकें आस्तै कोई मैह्ने नेईं रखदा हा। साथियो, भारत दी सांस्कृतिक यात्रा च जनजाति समाज दा योगदान अटूट रेहा ऐ। तुस गै दस्सो, जनजाति समाज दे योगदान दे बिना केह् प्रभु राम दे जीवन च सफलताएं दी कल्पना कीती जाई सकदी ऐ? बिल्कुल नेईं। वनवासियें दे कन्नै गजारे दे समें ने इक राजकुमार गी मर्यादा पुरुषोत्तम बनाने च अहम योगदान दित्ता। वनवास दे उस्सै बेल्लै प्रभु राम ने वनवासी समाज दी परंपरा, रीति-रिवाज, रैह्न-सैह्न दे तौर-तरीके, जिंदगी दे हर पैह्लू थमां प्रेरणा लेई ही। साथियो, आदिवासी समाज गी उचित म्हत्तव नेईं देइयै, पैह्ल नेईं देइयै पैह्ले दी सरकारें जेह्ड़ा अपराध कीता ऐ, उस पर लगातार बोल्लेआ जाना जरूरी ऐ। हर मंच उप्पर चर्चा होनी जरूरी ऐ। जेल्लै द्हाकें पैह्ले में गुजरात च अपने सार्वजनिक जीवन दी शुरुआत कीती ही, तदूं थमां में दिखदा आयां जे कि'यां मुल्खा च किश राजनीतिक दलें सुख-सुविधा ते विकास दे हर संसाधन थमां आदिवासी समाज गी परे रक्खेआ। कमियां बनाई रखदे होई चुनाव दे दौरान उ'नें गै कमियें गी पूरी करने दे नांऽ उप्पर मुड़ी-मुड़ियै वोट मंगे गे। सत्ता हासल करी लैती, पर जनजाति समुदाय आस्तै जो करना चाहिदा हा, जिन्ना करना चाहिदा हा ते जदूं करना चाहिदा हा, ओह्दे च घट्ट पेई गे, नेईं करी सके। बेसहारा छोड़ी दित्ता समाजै गी। गुजरात दा मुख्यमंत्री बनने परैंत में उत्थें जनजाति समाज च हालात बदलने आस्तै बड़े हारे अभियान शुरू कीते हे। जिसलै मुल्खा ने मिगी 2014 च अपनी सेवा दा मौका दित्ता, तां में जनजाति समुदाय दे हितें गी अपनी सभनें शा उबड़ी पैह्ला च रक्खेआ। भ्राओ ते भैनो, अज्ज स्हेई मैह्ने च आदिवासी समाज दे हर साथी गी मुल्खा दे विकास बाद्धे च बनकदी हिस्सेदारी ते भागीदारी दित्ती जा करदी ऐ। अज्ज भाएं गरीबें दे घर होन, शौचालय होन, मुफ्त बिजली ते गैस कनैक्शन होन, स्कूल होन, सड़क होऐ, मुफ्त इलाज होऐ, एह् सब किश जिस रफ्तार कन्नै मुल्खा दे बाकी हिस्सें च होआ करदा ऐ, उस्सै रफ्तार कन्नै आदिवासी इलाकें च बी होआ करदा ऐ। बाकी मुल्खा दे करसानें दे बैंक खातें च जे ज्हारें करोड़ रपेऽ सिद्धे पुज्जा करदे न, तां आदिवासी इलाकें दे करसानें गी बी उस्सै बेल्लै थ्होआ करदे न। अज्ज जेकर मुल्खै दे करोड़ें करोड़ परिवारें गी शुद्ध पीने दा पानी पाइप राहें घर-घर पजाया जा करदा ऐ, तां एह् उस्सै इच्छा शक्ति दे कन्नै, उन्नी गै स्पीड कन्नै आदिवासी परिवारें तोड़ी पजाने दा बी कम्म तेज गति कन्नै चला करदा ऐ। वरना इन्ने ब'रें तक जनजाति इलाकें दी भैनें बेटियें गी पानी आस्तै किन्ना परेशान होना पौंदा हा, मेरे कोला मता तुस लोक इसी शैल चाल्ली जानदे ओ। मिगी खुशी ऐ जे जल जीवन मिशन दे तैह्त मध्य प्रदेश दे ग्राईं इलाकें च 30 लक्ख परिवारें गी हून नलकें थमां पानी थ्होना शुरू होई गेआ ऐ ते एह्दे च बी ज्यादातर साढ़े आदिवासी इलाकें दे गै न। साथियो, जनजाति विकास दे बारे च गल्ल करदे होई इक गल्ल होर आखी जंदी ही। आखेआ जंदा हा, जनजाति इलाके भौगोलिक रूपै कन्नै बड़े कठिन होंदे न। आखेआ जंदा हा जे उत्थै सुविधां पजाना मुश्किल होंदा ऐ। एह् ब्हाना कम्म नेईं करने दे ब्हाने हे। इ'यै ब्हाना करियै जनजाति समाज च सुविधाएं गी कदें पैह्ल नेईं दित्ती गेई, उ'नेंगी उं'दी किस्मत उप्पर गै छोड़ी दित्ता। साथियो, अनेही गै राजनीति, अनेही गै सोचा करी आदिवासी बहुतायत आह्ले जिले विकास बाद्धे दी बुनियादी सुविधाएं कोला बी परे रेही गे। हून कुत्थै ते इं'दे विकास बाद्धे आस्तै कोशशां होनियां चाहिदियां हियां, पर इ'नें जिलें पर पिछड़े होने दा इक टैग लाई दित्ता गेआ। भ्राओ ते भैनो, कोई राज्य, कोई जिला, कोई व्यक्ति, कोई समाज विकास बाद्धे दी दौड़ च पिच्छे नेईं रौह्ना चांह्दा। हर व्यक्ति, हर समाज दी तमन्ना होंदियां न, ओह्दे सुखने होंदे न। सालों साल परे रक्खे दे इ'नें सुखने, इ'नें तमन्नाएं गी डुआरी देने दी कोशश अज्ज साढ़ी सरकार दी पैह्ल ऐ। अज्ज तुं'दे आशीर्वाद कन्नै अज्ज उ'नें 100 कोला मते जिलें च विकास बाद्धे दी तमन्नाएं गी पूरा कीता जा करदा ऐ। अज्ज जिन्नी बी कल्याणकारी योजना केंद्र सरकार बना करदी ऐ, उं'दे च आदिवासी समाज बहुतायत आह्ले तमन्ना करदे जिलें गी पैह्ल दित्ती जा करदी ऐ। तमन्ना करदे जिले जां फ्ही ऐसे जिले जित्थै अस्पतालें दा घाटा ऐ, उत्थै 150 कोला मते मैडिकल कालेजें गी मंजूरी दित्ती जाई चुकी ऐ। साथियो, देश दा जनजाति इलाका संसाधनें दे रूपै च, संपदा दे मामले च म्हेशां समृद्ध रेहा ऐ। लेकिन जो पैह्ले सरकार च रेह्, ओह् इ'नें इलाकें दे दोहन दी नीति पर चले। अस इ'नें इलाकें दे सामर्थ्य दे स्हेई इस्तेमाल दी नीति पर चला करने आं। अज्ज जिस जिले थमां बी जो प्राकृतिक संपदा राष्ट्र दे विकास आस्तै निकलदी ऐ, ओह्दा इक हिस्सा उस्सै जिले दे विकास बाद्धे च लाया जा करदा ऐ। डिस्ट्रिक्ट मिनरल फंड दे तैह्त राज्यें गी करीब-करीब 50,000 करोड़ रपेऽ थ्होए न। अज्ज तुं'दी संपदा तुं'दे गै कम्म आ करदी ऐ, तुं'दे बच्चें दे कम्म आ करदी ऐ। हून ते खान्नें कन्नै जुड़ी दी नीतियें च बी असें अनेक बदलाऽ कीते न, जेह्दे कन्नै जनजाति इलाकें च गै रोजगार दी व्यापक संभावना बनन। भ्राओ ते भैनो, आजादी दा एह् अमृत बेल्ला आत्मनिर्भर भारत दे निर्माण दा बेल्ला ऐ। भारत दी आत्मनिर्भरता जनजाति भागीदारी दे बिजन संभव गै नेईं ऐ। तुसें दिक्खेआ होग, हुनै हाल च गै पद्म पुरस्कार दित्ते गे न। जनजाति समाज थमां औने आह्ले साथी जेल्लै राष्ट्रपति भवन पुज्जे, पैरें जुत्तियां बी नेईं हियां। सारी दुनिया दिक्खियै दंग रेही गेई, हैरान रेही गेई। आदिवासी ते ग्राईं समाज च कम्म करने आह्ले एह् मुल्खा दे असली हीरो न। इ'यै ते साढ़े डायमंड न, इ'यै ते साढ़े हीरे न। भ्राओ ते भैनो, जनजाति समाज च प्रतिभा दी कदें कोई कमी नेईं रेही ऐ। पर बदकिस्मती कन्नै पैह्ले दी सरकारें च आदिवासी समाज गी मौके देने आस्तै जो जरूरी राजनीतिक इच्छा शक्ति चाहिदी ही, किश नेईं ही, बड़ी घट्ट ही। सिरजन आदिवासी परंपरा दा हिस्सा ऐ। में अजें इत्थै औने कोला पैह्लें सब्भै आदिवासी समाज दी भैनें पासेआ जेह्ड़ा निर्माण कम्म होआ, ओह् दिक्खियै सच्चें गै मेरे मनै गी नंद होंदा ऐ। इ'नें उंगलियें च इं'दे कोल केह् ताकत ऐ। सिरजन आदिवासी परंपरा दा हिस्सा ऐ, लेकिन आदिवासी सिरजन गी बजार कन्नै नेईं जोड़ेआ गेआ। तुस कल्पना करी सकदे ओ, बंजें दी खेती जनेही छोटी ते आम जनेही चीजै गी कानून दे मक्कड़ जालै च फसाइयै रक्खी दित्ता गेआ हा। केह् साढ़े जनजाति भ्राएं ते भैनें दा एह् हक्क नेईं हा जे ओह् बंजें दी खेती करियै उसी बेचियै किश पैसा कमाई सकन? असें वन कानूनें च बदलाऽ करियै इस सोचा गी गै बदली दित्ता। साथियो, द्हाके थमां जिस समाज गी ओह्दी लौह्की-लौह्की जरूरतां पूरियां कराने आस्तै लम्मा इंतजार कराया गेआ, उसी नजरअंदाज कीता गेआ, हून उसी आत्मनिर्भर बनाने आस्तै लगातार कोशिशां कीती जा करदियां न। लक्कड़ ते पत्थर दी कलाकारी ते आदिवासी समाज सदियें थमां करा करदा ऐ, पर हून उं'दे बनाए दे उत्पादें गी नमां मार्केट उपलब्ध कराया जा करदा ऐ। ट्राईफैड पोर्टल दे माध्यम कन्नै जनजाति कलाकारें दे उत्पाद मुल्ख ते दुनिया दे बजारें च ऑनलाइन बी बिका करदे न। जिस मोटे अनाज गी कदें दोयम नजरी कन्नै दिक्खेआ जंदा हा, ओह् बी अज्ज भारत दा ब्रांड बना करदा ऐ। साथियो, वन धन योजना होऐ, वनोपज गी एमएसपी दे दायरे च आह्नना होऐ जां भैनें दी संगठन शक्ति गी नमीं ऊर्जा देनी होऐ, एह् जनजाति इलाकें च अभूतपूर्व मौके पैदा करा करदे न। पैह्ले दियां सरकारां सिर्फ 8-10 वन उपजें पर एमएसपी देआ करदियां हियां। अज्ज साढ़ी सरकार करीब-करीब 90 वन उपजें उप्पर एमएसपी देआ करदी ऐ। कुत्थै 9-10 ते कुत्थै 90। असें 2500 कोला मते वन धन विकास केंद्रें गी 37,000 थमां मते वन धन सैल्फ हैल्प ग्रुपें कन्नै जोड़ेआ ऐ। इं'दे कन्नै अज्ज लगभग 7.5 लक्ख साथी जुड़े न। उ'नेंगी रोजगार ते स्वरोजगार मिला करदा ऐ। साढ़ी सरकारै ने जंगल दी जमीन गी लेइयै बी पूरी संवेदनशीलता कन्नै गै गैईं पुट्टियां न। राज्यें च लगभग 20 लक्ख जमीनें दे पट्टे देइयै असें लक्खें जनजाति साथियें दी बड़ी बड्डी चिंता दूर कीती ऐ। भ्राओ ते भैनो, साढ़ी सरकार आदिवासी युवाएं दी शिक्षा ते कौशल पर बी खास जोर देआ करदी ऐ। एकलव्य मॉडल रेजिडेंशियल स्कूल अज्ज जनजाति इलाकें च शिक्षा दी नमीं लौ जगा करदे न। अज्ज मिगी इत्थै 50 एकलव्य मॉडल रेजिडेंशियल स्कूलें दे शिलान्यास दा मौका थ्होआ ऐ। साढ़ा निशाना सारे मुल्का च अनेह लगभग 750 स्कूल खोलने दा ऐ। इं'दे शा अनेकां एकलव्य स्कूल पैह्लें गै शुरू होई चुके न। 7 ब'रें पैह्ले हर विद्यार्थी पर सरकार लगभग 40,000 रपेऽ खर्च करदी ही। ओह् अज्ज बधियै 1 लक्ख रपेऽ कोला मता होई चुका ऐ। एह्दे कन्नै जनजाति छात्र-छात्राएं गी होर मती सुविधां थ्होआ करदियां न। केंद्र सरकार हर ब'रे लगभग 30 लक्ख जनजाति युवाएं गी स्कालरशिप बी देआ करदी ऐ। जनजाति युवाएं गी उच्च शिक्षा ते रिसर्च कन्नै जोड़ने ताईं बी अभूतपूर्व कम्म कीता जा करदा ऐ। आजादी परैंत जित्थें सिर्फ 18 ट्राइबल रिसर्च इंस्टीट्यूट्स बने, उत्थें छड़े 7 ब'रें च गै नौ नमें संस्थान स्थापत कीते जाई चुके न। साथियो, जनजाति समाज दे बच्चें गी इक बड़ी बड्डी दिक्कत पढ़ाई दे बेल्लै भाशा दी बी होंदी ही। हून नमीं राश्ट्री शिक्षा नीति च मकामी भाशा च पढ़ाई पर बड़ा मता जोर दित्ता गेआ ऐ। एह्दा बी लाह् साढ़े जनजाति समाज दे बच्चें गी मिलना तय ऐ। भ्राओ ते भैनो, जनजाति समाज दा प्रयास, सभनें दा प्रयास गै आजादी दे अमृतकाल च बुलंद भारत दे निर्माण दी ऊर्जा ऐ। जनजाति समाज दे आत्मसम्मान आस्तै, आत्मविश्वास आस्तै, अधिकार आस्तै अस दिन रात मेहनत करगे। अज्ज जनजाति गौरव दिवस पर अस इस संकल्प गी फ्ही दोहरा करने आं। ते एह् जनजाति गौरव दिवस, जि'यां अस गांधी जयंती मनाने आं, जि'यां अस सरदार पटेल दी जयंती मनाने आं, जि'यां अस बाबा साहब अंबेडकर दी जयंती मनाने आं, उ'आं गै भगवान बिरसा मुंडा दी 15 नवंबर दी जयंती हर ब'रे जनजाति गौरव दिवस दे रूपै च पूरे मुल्खै च मनाई जाग। इक बारी फ्ही तुसें सभनें गी मती-मती शुभकामना। मेरे कन्नै दमैं हत्थ उप्पर करियै पूरी ताकत कन्नै बोलो, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। मता-मता धन्यवाद।